अतना विवाद अतना सब कुछ भइला के बादो पवन सिंह के गाना सैया सेवा करे तूफान मचावता लगभग 3 महीना से। और गाना अभी तक गाना पर व्यूज जौन जा चुकल बा वो लगभग 9 करोड़ 28 लाख व्यूज जा चुकल बा। तो भाई साहब ये अपने आप में एक बहुत बड़ा कीर्तिमान हटे पवन सिंह के। सैया सेवा करे गाना पर बहुत ज़्यादा विवाद भी भई रहे, फिर भी ओकरा बादो बहुत सारा विवाद भइल, जैसे ज्योति सिंह के विवाद भइल और भी एक दूगो विवाद रहे। ओकरा बादो गाना पर इतना ज़्यादा व्यूज आना, 9 करोड़ 28 लाख व्यूज आना मात्र 3 महीना के भीतर भीतर। हमरा लागत है कि और 10-15 दिन में 10 करोड़ से ऊपर व्यूज चल जाई। तो ई पब्लिक के प्यार है भाई, और पावर स्टार के ई पावर है। और पब्लिक उनका के बहुत दिल से प्यार करेला, उनका गाना के प्यार करेला, हमनी के बहुत ज़्यादा प्यार करेला जा। तो पावर स्टार के जितना फैन बार लोग एक कमेंट करके अपन पावर दिखा दी लोग। हम आपके भाई मोनू सिंह, धन्यवाद। जय भोजपुरी।